ई भीड़ कोनो आम भीड़ ना लगे, कोनो नेता मन कर द्वारा पैसा फेंक के बोलाल भीड़ ना लगे। ई एक भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर और से पद यात्रा कर आयोजन करल जाए। वहाँ जमा होवल डुवर्स में रह गला बागानवासी आदिवासी मन जे मन अपन अधिकार अपन हक कर लगिन लड़े कर लगिन आज ई यात्रा में शामिल हो चुके हैं। हमें देख सको हाथ में भाला तीर धनुक और झंडा गुलगुलान का नारा लगा भीड़ मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर और साथ ही साथ और भी सदस्य गणवा है जे आज प्रमुख रूप से आज रैली में उपस्थित हो चुके हैं। सिक्स शेड्यूल जे है उकर हक और अधिकार कर लगिन ओके लागू करे कर लगिन आज रैली जो करल जात है। देख सको हम पीछे बाटे ढोल नगाड़ा कर साथ में ट्रेडिशनल ड्रेस कर साथ में महिला पुरुष बच्चा यूथ युवती बाइक में हर प्रकार कर आदमी मन आज यहाँ जमा हो चुके हैं। विशेष करके डुवर्स ही नहीं बल्कि आसाम से भी बहुत संख्या में आज आदिवासी मन इस रैली में जुड़ चुके हैं। सबसे पहले तो सबको के जय जोहार, जय आदिवासी, डुवर्स वासी के भी जनल जय जोहार। जे आज हमार ये जो 4 दिवसीय यात्रा है उस 4 दिवसीय यात्रा करे शुभ आरंभ हमार डुवर्स कर जे के दूरा हमरे इलनबाड़ी के साथ से शुरू हलक और ओरे भव्य रूप से देखे सकीला कि वो आदिवासी समाज अपन अधिकार ले अपन हक ले और उकर जे पावे वाला अधिकार है के जेके भारतीय संविधान में अंडर कॉन्स्टिट्यूशन 6 शेड्यूल कहना उस 6 शेड्यूल के पावे लागे रास्ता में आज उतर चुके। रोरे मन देखा भी यात्रा सिर्फ यात्रा ना लागे, ये एक चेतावनी हके कि देश कर संविधान में जो भारतवर्ष में आदिवासी समाज का अधिकार है वो जो 244 आर्टिकल के तहत में स्वयं शासन व्यवस्था है जो बीते आज़ादी कर 75 साल तक आदिवासी समाज के नहीं मिले उस अधिकार के लागी ना जी आदिवासी समाज खड़ा है। ये यात्रा सिर्फ यात्रा ना लागे, हमार आदिवासी छवा के अपन भाषा से पढ़े लिखे पारबे से अधिकार कर यात्रा हके। यात्रा के हमार तराई डुवर्स में आदिवासी मन कर माटी के जो लूटल जाते वो माटी के बचाई कर यात्रा हके। ये यात्रा हके इस देश का संविधान के बचाई के लिए, जे संविधान के यहाँ कर एमएलए एमपी मन अपन हाथ में संविधान में हाथ रख के कसम खाए ना और उसी कसम के आज हमार समाज जे मन के वोट दे के मन के जितवाई के लोकसभा और विधानसभा में भेजे ना उस कसम खाल के भी मन पूरा करे ना वो नेता मंत्री मन के भी चेतावनी देने कर यात्रा हके कि तोरे अब समझ जावा ये आदिवासी समाज अब जाए चुके तोर जे जितना आदिवासी समाज के धोखा देवा था डुवर्सवासी के जो धोखा देवा था उकर चेतावनी हके। अब एक वाला समय में आदिवासी अपन हक अधिकार के रोरे जितना भी रोक के देखाई लो वो हर हक अधिकार के हमार समाज लड़ के देखाई उकरे आज कर आगमन हके इकर शुरुआत होते आज हमारी यात्रा कर। यात्रा के मामूली यात्रा ना सोचब, यात्रा आज यहाँ सिर्फ 1000 आदमी करे एक समय आवी जो उदिन 2 महीना कर भीतर ये लाखों में परिवर्तन होए और वो लाख आदिवासी समाज डुवर्स कर जान जाती बस एक चीज के चाह लिया कि जे लखे पहाड़ के तो देखा थीस जे लखे ते पहाड़ में उन्नति करा थीस वो मन के जो 6 शेड्यूल दे उसने व्यवस्था तराई डुवर्स में करे पड़ी वह व्यवस्था तो के इस क्षेत्र के जो 6 शेड्यूल अंडर पहाड़ में दे से व्यवस्था करे पड़ी। यहाँ देखल जाते कि जो अंदर भारत का संविधान में जल जंगल जमीन का अधिकार जो आदिवासी समाज के मिले आज उकर हनन होते। रोरे देखा थी कि आज यहाँ पूरा हमारे तराई डुवर्स के क्षेत्र में जितना नदी नाला है सहा से अवैध खनन करल जाते और वो अधिकार सिर्फ आदिवासी के रहलक। आज जो डेवलपमेंट के जब नाम में यहाँ भ्रष्ट नेता मन कर जरिए यहाँ ये सारा किच खेला खेलल जाते। रोरे के जेके देखिला हमारे पूरा डुवर्स में 4 गो भारतवर्ष के सबसे बड़े बड़े जंगल है जो जंगल के अधिकार भारतवर्ष के संविधान में आदिवासी के देन, लेकिन डेवलपमेंट के नाम में पूरा पर्यावरण नष्ट करल जाते, पूरा जंगल के काट के वह डेवलपमेंट के नाम से बड़े बड़े टूरिस्ट लॉज बड़े बड़े होटल खोले जाते। ई का सही हके यहाँ का ये सब इस क्षेत्र में सब करे कर अधिकार रखेला भारत का संविधान अगर देश कर आदिवासी कर हित में जल जंगल जमीन के लिखे तो यह सरकार का अधिकार से इस जल जंगल जमीन के काटे कर लागिन परमिशन देवते। ये सवाल करे ला आदिवासी समाज सरकार जिस तरह से वादा करेल कि जमीनी स्तर में आदिवासी मन के फुल कोऑपरेटिव सहयोग मुहैया कराए थे, तो वाकई में जमीनी स्तर में सच्चाई है कि ना के? ये तो रोरे मन के जरिए हमरे देखे सकीला कि चाय बागान कितना बंद है, रोरे मन के जरिए देखे सकीला कि आज यहाँ वन जंगल कर हाथी मन अगर हमारे आदिवासी समाज कर घर उजड़ाते तो का मिलत है। रोरे मन देखे सकीला कि हमार शिक्षा में आज के समय में करीबन 300 स्कूल के बंद कर दिया जाए, 300 स्कूल भाषा में एग्जाम लिखे के लिए भी मना कर दिया जाते, तो फिर का किस्म कर उन्नति हके? अगर यह किस्म का उन्नति के तो इस उन्नति के हमरे नहीं चाहिला, हमरे नहीं चाहिए सन उन्नति के, हमरे चाहिला स्वायत्त शासन जो व्यवस्था है, संविधान कर जो व्यवस्था है, उस संविधान का व्यवस्था तराई डुअर्स में लागू है। के आज हमरे किलनबाड़ी से लेके संकोच तक एक यात्रा के माध्यम से इस देश कर जनता के, इस डुअर्स कर जनता के साथ ही राज्य सरकार के हमरे के चाहिए अब आदिवासी समाज के जितना तय बुड़बक सोचिल उसन बुड़बक नहीं के आदिवासी समाज अब जाग चुके और वो अपन हक अधिकार लेके रहे। रैली में किस तरह का संख्या जुड़ल देखे के मिला? सबसे ज्यादा तो महिला मन का संख्या ही ज्यादा दिखे के मिलला। और कल से जे नगरकाटा से फिर से शुरू हुई एकर में किस तरह का कंट्रीब्यूट देखे के मिली नहीं लगत? कल से जे शुरू हुई आशा करती हमीन इससे भी डबल मतलब हुई महिला मन का संख्या। इस तरह के पद यात्रा में महिला मन का भूमिका का मायने रखेला? बहुत बड़े मायने रखेला। महिला मन के हमेशा आगे होवे के चाहिए और हमीन कर आदिवासी समाज का महिला मन के और भी आगे होवे के चाहिए, हर चीज़ में उमन के आगे होवे के चाहिए, हमीन मतलब आशा रखती थी। निकल लाइट के देखा हमनी आदिवासी मन संकोच प्रधान पुगे में सहयोग करवाए। हां करवाए, करब के लागू होई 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 हमें लाइट के देखा, लाइट के देखा। हां कितना जमा होए आदमी? कितना 5,000 5,000 5,000 आने वाला दिन में और भी जुड़ पाए। का मैसेज है कि यात्रा से जुड़े के लिए का कहे चाहिए गवर्नमेंट डुअर्स कर बागानवासी बन के सरकार से सहयोग लगा हमनी, सरकार सहयोग होए चाहिए। जितना भी नौजवान मन है से मन भी अपन हक अधिकार जानो और इकन में आंदोलन में सहायता दो, सहयोग करो। जो यात्रा निकल आए महायात्रा से जिलनबाड़ी से लेकर संकोच तक जाई और मन एखन चौथा में खड़ा है, किस तरह से यात्रा के प्रोत्साहन देकर प्रयास करी रहो? आज के दिन से शुरू हुआ थे भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर बटे से जे रैली निकला था, तो जितना भी हमने कर आदिवासी मन हैं जब इस रैली में शामिल हुई हैं और आवत हैं, तो हमने मन उमन के बहुत ही खुशी आई और उमन के स्वागत करे लगिन, उमन के प्रोत्साहन देवे कर लगिन। हमने मन ऐज हमने फूल कर गुच्छा और हमने लोटा में पानी ये सब ले के हमने मन खादा मन ले के हमने आई ताकि उमन के हमने मन संवर्धन जनाब और बहुत खुश आई, बहुत आनंदित आई हमने। और ये रैली 4 तारीख तक हुई, तो उकर लगिन बहुत ही उत्साह के साथ में सबके शामिल हो हर एक जगह से और जैसे शुरुआत हुई है उसने अंत भी हुई।